मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। नमस्कार। हाजिर हूं मैं इण जात्रा रो जातरू जफर खान सिंधी। मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। और अब जिकी इण कार्यक्रम रे मांय म्हे कहावत थारे तांई पुगावणी चावां हां, वा हिंदी में भी उत्ती री उत्ती लोकप्रिय है कि शेर ने सवा शेर मिल गयो। एड़ो कई बार आपे सुणां हां, है के? कि जो डोढ होशियार बणे है, बाज वक्त एड़ो भी टाइम आवे कि उणरी डोढ होशियारकी कोनी चाले, सवा ई डोढ होशियारकी करण वाळो भी उणने मिल जा। तो कहावत की इण भांत है कि कदेई शेर ने ही सवा शेर मिल जा। असल में इणरो मतलब ओ है कि बदमाश प्रवृत्ति रा जका लोग विया करे ना, लुच्चा, लफंगा, हैं? कदेई न कदेई वांने भी वांऊं बेसी बदमाश मिल जाया करे, जो उण पहले आळे बदमाश ने सीधो कर सके। वो खुलासो इण भांत है भायां, वियो कांई कि एक आदमी चोरी छुपे एक आंबा रे बगीचे में बड़ गयो और ओडा भर भर ने आंबा तोड़ ने ल्यावण लागो। अब वो करतो कांई, कह्यो जावे कि चोर रे मन में चांदणो विया करे। ने रोज उण आम रे रूंखड़े कने जावतो ने पूछतो, ओ अंबसार, ओ अंबसार, ले लूं दो चार? हमें रूंखड़ो तो कोई जवाब देवणो रह्यो, वो खुद ही स्वीकृति दे देतो, ले ले 10-20 यार, ले ले 10-20 यार। मांगतो दो चार ने लेतो 10-20। तो एक बार कांई हुयो के उण आंबा रे बगीचा रो जो मालिक हो, वो लुक छुप ने आ सारी लीला देख ली। एक दिन चोर रो गाबड़ झेली लियो। हमें उण चोर बापजी रा तो गोडा धूजे, पसीने में तरबतर। आंबा रे बगीचा रो मालिक जो हो, तेल पायोड़ो आपरो लठ कने हो, उण लठ ने पूछ्यो, ओ लठ सार, ओ लठ सार, लगाऊं दो चार? और पछे कांई करियो कि खुद ही स्वीकृति, ज्यूं चोर लेवतो हो रूंखड़े कनूं स्वीकृति, उणी भांत ओ आपरे उण लठ कनूं स्वीकृति ली। और जवाब में खुद हीज बोलियो, लगा दे 10-20 यार। यूं कहर ज्यूं ही वो चोर रे लठ जमावणा शुरू करिया, वो तो डाडण लागो। पछे कांई, वो कदेई भी उण आंबा रे बगीचे में चोरी करण वास्ते नी बड़ण री प्रतिज्ञा ली अर तौबा करी अर उठूं जान छुड़ायर बहीर वियो। सुण बागां की मोरणी थारी घणी सुरंगी चाल, सुण बागां की मोरणी थारी घणी सुरंगी चाल। कुण सो रंग लगाऊं।